गांधी जी ने दी और हमें गांधी जी की आइडियोलॉजी, गांधी जी के पॉलिसी प्रोग्राम को आगे लेना है। और हमारा 2013 में हाथ रखा, हमारे पीठ पर हाथ रखा और ये मूवमेंट हमें ताकत मिली हिज एक्सीलेंसी के बैक से, सपोर्ट से। और ये मूवमेंट आज गांव की मूवमेंट बनने जा रही है। ये मूवमेंट आज महले की मूवमेंट बनने जा रही है। और साउथ कश्मीर की पीस कॉन्फ्रेंस में जिसमें हमारे मीर साहब, जो शुरुआत में गुलाम हसन मीर साहब हमारे मूवमेंट से जुड़े रहे, वो कोई प्रोग्राम नहीं है जिसमें मीर साहब नहीं आए। इन्होंने हिम्मत दी, हौसला दिया, ताकत दिया। शेख अब्दुल रहमान साहब जो जम्मू के मुमताज से रहनुमा है, उन्होंने हमारा साथ दिया, सपोर्ट दिया। पूरी जी यहाँ बैठे हैं, सभी लोग बैठे हैं, मिलके हमने इस तहरीक को आगे बढ़ाया और साउथ कश्मीर में एक कामयाब कॉन्फ्रेंस की। और उसके बाद तशद्दुद में कमी आ गई, वायलेंस में कमी आ गई। और 2012 में जो हमारा प्रोग्राम है वो ये प्रोग्राम है कि हमें हर महल्ले और हर गांवों में पीस फाउंडेशन की कमेटियां बनानी है। जो कमेटियां हर तरह के, चाहे फिरका परस्ती की बात हो, चाहे तशद्दुद की बात हो, चाहे खून खराबे की बात हो, हमारे वॉलंटियर्स हर गांव में, हर महल्ले में अमन, खुशहाली, भाईचारे, प्यार, मोहब्बत और कैंडल हारमोनी के लिए काम करेंगे। ये हमारा प्रोग्राम है। और जुलाई में 3 डेज ग्लोबल पीस कॉन्फ्रेंस हम कर रहे हैं, जिसमें तकरीबन 30 कंट्रीज के रिप्रेजेंटेटिव्स पार्टिसिपेट कर रहे हैं। वो श्रीनगर में कॉन्फ्रेंस होगी और उसमें आप लोगों को भी मुद्दों किया जाएगा। मैं आपको का ज्यादा टाइम नहीं लूंगा। लास्ट में मैं सबका एक बार फिर शुक्रिया, खुशामदीद कहता हूँ। चलते चलते एक शेर कहूँगा, एक होता हूँ ये सभी जो सियासी पार्टियां हैं, जो सभी लोगों से मेरी मोटिवाना गुजारिश है, एक होता हूँ तो बन जाता है खुर्शीद मुबीन, वरना इन बिखरे हुए तारों से क्या बात बने। दूसरी बात, क्यों लड़े आपस में हम, हर एक संगी मेल पर, इसमें नुकसान शहर तेरा भी है मेरा भी। जय हिंद, जय श्री भारत। Peace, harmony, prosperity and development. Now I would like to call on stage Dilraj Devi on behalf of Shri Shri Shankar, Ravi Shankar, to say a few words. Distinguished guests and friends, it's an honor for me to read out the message from Shri Shri Ravi Shankar Ji, who is the founder of IEHE and Art of Living organization. He is an embodiment of love and peace. I quote, "Peace in the society, peace in the nation, peace in the whole world starts with individual peace. Unless every member of our global family is peaceful, our peace is incomplete. We all have the responsibility of bringing peace to every nook and corner of the world. When we are peaceful, we radiate that peace to the people around us. If the emphasis was first and foremost on being a human, then there would be more peace in society and there would be more understanding among people. The only thing you have to do in your life is to make your peace strong, your love profound, and your joy eternal. Fragile peace is of no use. The peace and love in our life should be solid like a diamond. Nothing should shake or move it. What is needed now is the dynamism of the peaceful people. We need to broaden the vision of our people. We need to celebrate our differences and rejoice the commonness. All of us here should sincerely pray and take responsibility to bring peace, to turn every tear into a smile and dream for a stress-free, violence-free world. Jai Hind. Thank you. हमें JP वर्ड स्कूल के विद्यार्थियों से
And this state, particularly in our country, requires serious efforts for bringing peace to each and every citizen of this beautiful state of our India. Shri Fayaz has been running this foundation. The last serious attempt on this person was made in 2010 unrest. And despite that, he never got cowed down by the elements inimical to peace, and he carried on his mission with greater emphasis and greater effort. And what's more important is bringing lots of people in the fold to carry forward the message of peace to each and every corner of the state. We all wish him well in this onerous task. At the same time, we are highly indebted to His Excellency the Governor for being chief patron of this foundation and blessing Shri Fayaz and his team in this effort. It's because of His Excellency's backing and motivation. Honorable Minister, Jammu Kashmir, by peace states आए हुए DSPs और रियासत के कोने कोना से पीस लविंग लोग हैं, अमन पसंद लोग हैं, उन सबको मैं वेलकम भी करता हूँ। और खुसूसन आज के दिन जो रिपब्लिक डे और महात्मा गांधी जी के दिन के दरमियान में इन्होंने यहाँ फंक्शन रखा है, इससे कबल भी यहाँ इस सिलसिले में पीस कॉन्फ्रेंस हुई। जम्मू और श्रीनगर ही नहीं बल्कि कन्नबल के अंदर, रामबन के अंदर, सांबा के अंदर, दूर दराज इलाकों में 50 साल की हिम्मत और हौसले के साथ इस फाउंडेशन ने पार्लर जैसे दूर दराज इलाका में, बनी बसंतगढ़ जैसे दूर दराज इलाका में जाकर भी अमन कॉन्फ्रेंसिंग की, अमन विले किए। बड़े नामसाद हालात में जिस तरीके से उन्होंने इस तहरीक को आगे बढ़ाया, इसके लिए फयाज साहब वाकबात के मुस्तक हैं। और हमने हद मकबूल जो हमसे ताउन हो सकता था हमने भी किया। सब लोगों का फर्ज है कि इसमें ताउन करें। लेकिन मैं उन्हें ये भी बताना चाहता हूँ कि जहाँ हम लोग अमन पसंद लोग अमन के लिए कोशिश कर रहे हैं, लोगों में बेदारी ला रहे हैं, खून खराबे से इस मुल्क को सियासत को बचा करके एक खुशहाल मुल्क बनाने के लिए, पीस प्रोग्रेस और प्रॉस्पेरिटी की तरफ ले जाने के लिए मुल्क पैरा है। वहाँ ऐसी के ब्लैक फोर्सेस हैं जो बाहर से भी और मुल्क के अंदर, रियासत के अंदर से भी इसको सबोटाज करने के लिए भी लगी रहती है। कुछ लोग जो इन हालात का नाजायज फ़ायदा उठाते हैं, कुछ लोग सियासी फ़ायदा उठाते हैं, कुछ इस किस्म के हंगामों में अपने ज़ाती मफादात के निगहदाश्त के लिए वो नहीं चाहते कि अमन हो। लेकिन इन चीज़ों से कॉल डाउन होने की ज़रूरत नहीं है। मुझे यकीन है समाज की सेवा करते हुए मुल्क के रियासत के कोने कोने में जाने के बाद मैं समझता हूँ कि मुल्क की बहुत बड़ी अक्सरियत जो है, रियासत की बहुत बड़ी अक्सरियत जो है, वो अमन चाहती है, वो चैन चाहती है, तो खून खराबा नहीं चाहती है। लेकिन वो पैसिव मेजॉरिटी और कुछ अनासर जो तादाद में तो कम हैं, लेकिन उनके मास्टर्स कहीं आर पार बैठकर या वो अपने फायदे खसूसी के लिए जिस तरीके से फिल्में चलाने की कोशिश करते हैं, उनसे न सिर्फ हमें बाखबर रहना है बल्कि अवाम को उससे बेदार करके मुस्तकबिल के लिए ऐसी फोर्सेस को कामयाब नहीं होने देना है। और रियासत आज नहीं बल्कि आने वाली नस्लों के लिए रियासत को एक पुरअमन और खुशगवार और तरक्की याफ्ता रियासत खुशहाल रियासत बनाने का इज़्ज़त करके हमें यहाँ से जाना होगा। ऐसी हालत में मुझे ये भी कहना होगा
کہ بیرونی خطرات کے ساتھ ساتھ اندرونی خطرات بھی ہیں. کچھ ریجنل کمیونل فورسز جو ہیں وہ طرح طرح کے سلوک لگا کر کے لوگوں کو گمراہ کرتے ہیں, ایکسپلائٹ کرتے ہیں. ہم نے 2 سال پہلے بھی دیکھا, ہم 2 دہائیوں سے دیکھ رہے ہیں جموں کشمیر کی کیا حالت ہے. لیکن آج میجارٹی میں سمجھتا ہوں 80 to 90% لوگ خون خرابے سے تنگ ہیں, وائلنس سے تنگ ہیں, وہ فرقہ پرست نہیں ہیں, وہ ہنگامہ آزادی نہیں چاہتے. لیکن افسوس یہ ہے کہ ہماری سوسائٹی کے اندر میجارٹی ایسے لوگ ہوتے ہیں جو اس چیز کو سمجھتے ہوئے بھی آگے نہیں آتے. اس کے لیے کچھ لوگوں کو سر پہ کفن باندھ کر آگے نکلنا پڑتا ہے, پھر یہ سوسائٹی اس کے ساتھ چلتی ہے. اور یہ کام فیاض صاحب کے ساتھیوں نے کیا ہے, اس کے لیے مبارکباد کے مستحق ہیں. لیکن میں ان سے یہ گزارش کرتا ہوں کہ ابھی یہ آغاز ہے, منزل بہت دور ہے, اور ہمیں تمام خطرات کا مقابلہ کرتے ہوئے, تمام ایسے ایلیمنٹ سے باخبر رہتے ہوئے جو اس فتنہ و فساد سے فائدہ اٹھانا چاہتے ہیں, جنہوں نے اس کا آغاز یہاں کیا, اس کے اندر جو ہیں گورنمنٹ کی خامیاں بھی کتنی ہوں گی, ان پر بھی دھیان رکھنے کی ضرورت ہے. سرکار سے میں کہوں گا, گورنر صاحب یہاں موجود ہیں, کہ ملیٹنسی کیسے پنپی, اس کو کن لوگوں نے یہاں ساتھ دیا, اور اس کا ریئیکشن کیا ہوا, اس کا انجام آج کیا ہوا, کہ ریاست میں بیواؤں کی ایک تعداد کھڑی ہے, یتیموں کی ایک تعداد کھڑی ہے, اور ریاست جو ہے ایک بدترین قسم کے اپنے دور سے گزر کر تھوڑا ایک سانس لے رہی ہے. اب اس کو ہمیں آگے بڑھانا ہے, اور اس کے لیے ایک ڈیڈیکیشن کے ساتھ, ہمت اور جمع مردی کے ساتھ عوام کے بیچ میں جانا ہے, عوام کو بیدار کرنا ہے, یقین لانی ہے اور منتھر کرنا ہے. اور ہمیں ان طاقتوں سے اس سوسائٹی کو, اس ملک کو, اس ریاست کو بچا کر رکھنا ہے. یہی مجھے آج پیغام دینا ہے, کیونکہ وقت بہت کم ہے. میں آپ سب لوگوں کا مشکور ہوں کہ آپ نے اس میں شمولیت کی, لیکن یہ کافی نہیں, منزل ابھی دور ہے, اور اس کے لیے کمر باندھ کر مل جل کر ہر ہندو مسلمان سکھ کو آگے بڑھنا ہوگا. یہی اس کا واحد راز ہے. اور خواتین حضرات, اول مجھے اس بات کی خوشی ہے اور یہ بڑی مسرت کا مقام ہے کہ آج یہاں سیاست سے بالاتر, سیاست سے الگ تھلگ تمام ساری پارٹیاں یہاں تقریباً موجود ہیں, اور تمام فکر کے لوگ یہاں موجود ہیں, اور عواموں کی بات کر رہے ہیں, جس کی ہمیں بہت بڑی ضرورت ہے. کیونکہ ہم نے بڑا سفر کیا ہے, بڑی تکلیف اٹھائی ہے پچھلے 20-25 سال سے, جس میں کافی خون خرابہ اس ریاست میں ہوا, کافی جانیں ضائع ہوئی, اور ہزاروں کی تعداد میں ہماری عورتیں, بہنیں بیوہ ہو گئیں, بچے یتیم ہو گئے, اور خاندان ہم برباد ہو گئے, اور ہماری ترقی, ہمارا وکاس وہ رک گیا. اور اس بات, یہ جو ہمیں پریرنا ملی ہے آج اس جلسے کی, میں سمجھتا ہوں جس کے روح رواں خود گورنر صاحب, اور اس میں فیاض احمد بٹ کا رول بہت ہی ہے. ایک نوجوان آگے سامنے آ گیا جو پچھلے 10-15 سال سے بڑی محنت کر رہا ہے, مشقت اٹھا رہا ہے, تکلیفیں اٹھا رہا ہے, خطرات کا سامنا مقابلہ کر رہا ہے, تاکہ یہاں پر امن کی لہر چلے, امن کا دور چلے, اور یہاں سکھ شانتی کا ایک زمانہ پھر سے شروع ہو. ہمیں یہ بتانے کی ضرورت نہیں ہے جموں کشمیر گہوارہ رہا ہے سیکولرزم. ہماری پرمپرائیں, جو ہماری ٹریڈیشنز ہیں, وہ اتنی شاندار ہیں کہ ہمارے فخر کے ساتھ نہ صرف ملک کے اندر بلکہ ملک سے